हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल विज्ञानी मैम। फ्रेंड्स, मु भाबुची आपण माने समस्त बहुत भलरे थिबे। फ्रेंड्स, आज आमे डिस्कशन करबा आपण मानकर ओटीटी आ जेटी दुईटी जाकर जो सिलेबस टी हमर समान अछि, तो सेही पॉइंट गुडी को आज आमे डिस्कशन करबा। आपण मानकर जोटा मोटिवेशन हला आपणकर अभिप्रेरणा एंड आपणकर होची पुनर्बलन एंड आपणकर रहुची परिपक्वन जोटा मैच्योरिटी रहला एंड आपणकर मुखस्थीकरण शिक्षण अर्थपूर्ण शिक्षण ए जो पॉइंट गुडी को ऊपर आज आमे आलोचना करबा कंप्लीट थियोरी डिस्कशन करबा ताहा आपण मानकर ओटीटी रे भी अछि एंड जेटी रे भी रहुची। तो आपण मानकर जेहेतु डिसेंबर रे जूनियर टीचर पोस्टिंग रहुची, तो आपण माननको ओटीटी एंड जेटी जो माने ओटीटी क्वालिफाई करि नाहंती किंतु जूनियर टीचर भी आपणकर देबे, तो समान को प्रथमे ओटीटी पास करबा को पड़िबो, देन समाने जूनियर टीचर पय एलिजिबल हेबे। तो सेति पय आमे आज जो थियोरी क्लास डिस्कशन करबा समान को पय बोथ ओटीटी एंड जेटी जो माने भी देबे समस्त को काम रे निश्चय आसीबो। तो फ्रेंड्स, एबे स्टार्ट करबा। हमर रहिला प्रथमे होची अभिप्रेरणा बा मोटिवेशन। आपणकर ओटीटी रो रहुची, एटा आपणकर यूनिट 2 रो सब पॉइंट अछि मोटिवेशन। छोट पिला माने साइकिल खेलिबा को भल पांती, से माने पडिया रे साइकिल शिखिबा समय रे अनेक थर पडी क्षत विक्षत होंती। तो एठी मो दुईटी इंसिडेंट आपण माननकु कहूची। देखंतु, गोटिए पिला बारंबार बारंबार पड़िबा परे से क्षत विक्षत हैला। घर को आसीबा परे घर लोकंक ठारू गाली गुलज सुनिला। सुनिबा परे भाबिला काली पाखरु आउ आदु भी मो साइकिल चलेबी नाही, किंतु राति रे सुइबा परे उठी पड़िकी पुणी सी सबु गाली गुलज पड़िबा क्षत विक्षत सबु भूली गला। पुणी साइकिल चलेबार तार जो मनरे जो मनोवृत्ति अछि से पुणी साइकिल चलेबा पय बाहरी गला। आउ गोटे समय रे कोन होउची, गोटिए पिला जतेबेले से परीक्षा दबो तार जतेबेले SA2 हो कि FA1 हो जो एग्जाम तार आसुची, सेतेबेले से राति रे बहुत राति पर्यंत पाठ पढ़ी थाए, भोर उठी मध्य पाठ पढ़ी थाए। अखी को जत्ते निद आसिले भी सोइबार इच्छा जत्ते थिले भी से निद को कंट्रोल करे, निज मन को कंट्रोल करे, न सुईकी से पाठ पढ़े। आवश्यक समय रे चा कॉफी पी की से ता निद को कंट्रोल करिया पाए चेष्टा करे। तो प्रथम सिचुएशन एंड द्वितीय सिचुएशन रे देखंतु परस्परर अभिलाष रहुची कि नाही। सेठी साइकिल चलेबार बा साइकिल चलेबा शिखिबार अभिलाष, एठी परीक्षा रे पास करिकी भलो मार्क रखिबार अभिलाष। तो एई जो अभिलाष गुडी को रहुची, तो एई अभिलाष को हासिल करिबा पई सेटा समानक मनरे अभिप्रेरणा सृष्टि हेउची। तो अभिप्रेरणा हेउची बा मोटिवेशन हेउची एक अंत शक्ति जहा कि व्यक्ति को लक्ष्य स्थल रे पहुंचीबा पई शक्तिक्षम कराए। एही शक्ति व्यक्ति को क्रियाशील बा गतिशील कराए। तो फ्रेंड्स, आपण मानको कहि रखे, जतेबेले पिलाटी विद्यालय रो श्रेणी प्रकोष्ठ रे आसी बसी थाए, जेहेतु ता गृह परिवेश रो से आसी थाए, हुए तो ता मन रे किछि दुख थाई पारे कि पाठ पढ़िबार इच्छा न थाई पारे, किंबा जेहेतु समस्ते विभिन्न विभिन्न परिवेश रु आसुचंती, तो तांको भितरे बहुत पार्थक्य थाए। तो सेति पई सेमानक मन को पाठ आड़कू केंद्रीभूत करिबा पई, पाठ आड़कू आग्रह प्रकाश करिबा पई तो मोटिवेशनल वर्क करा जाए कि नाही। आपण मानकर प्रति टीचिंग रो फर्स्ट स्टेज रे उपक्रम स्टेज रे सेमानक पई मोटिवेशनल वर्क बा अभिप्रेरणात्मक कार्य करा जाय थाए। तो काहे कि तांको मनरे अभिलाष सृष्टि करिबा पई। तो तेणु निर्दिष्ट लक्ष्य हासिल निमंते व्यक्ति मनरे तीव्र इच्छा शक्ति सृष्टि करिबार प्रक्रिया को अभिप्रेरण कुहा जाए। तो फ्रेंड्स, ताले निर्दिष्ट लक्ष्य हासिल निमंते व्यक्ति मनरे तीव्र इच्छा जो सृष्टि करा जिवो, जोटा कि आपण अभिप्रेरणात्मक कार्य करिकी कले, सेटा होची आपणकर अभिप्रेरणा। तो ए जो अभिप्रेरणा कथा आसिला आपणकर, अभिप्रेरणा शब्दटी मोटिव शब्द रु सृष्टि। मोटिव शब्द आपणकर आसे एजुकेशन हैला कि आपणकर पर्सनालिटी हैला कि मोटिवेशन हैला, को शब्द रु कोटा लैटिन शब्द कोटा आपणकर ग्रीक शब्द सब आसे कि नाही। तो अभिप्रेरणा शब्दटी मोटिव शब्द रु सृष्टि।
ସୃଷ୍ଟି ଯାହାର ଅର୍ଥ କ୍ରିୟାଶୀଳ ବା ଗତିଶୀଳ କରିବା। ମୋଟିଭର ଅର୍ଥ କ୍ରିୟାଶୀଳ ବା ଗତିଶୀଳ କରିବା। ବ୍ୟକ୍ତି ତାର ଆବଶ୍ୟକତା ପୂରଣ ପାଇଁ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ ପାଇଁ ଦୃଢ଼ ମନୋବଳ ନେଇ କାର୍ଯ୍ୟ କରିଚାଲେ। ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସମୟରେ ବ୍ୟକ୍ତି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଆବଶ୍ୟକତା ଅଥବା ଅଭାବ ଅନୁଭବ କରିଥାଏ। ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସମୟରେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଆବଶ୍ୟକତା ବା ଅଭାବ ଅନୁଭବ କରେ। ଯୋଉ ଅଭାବ ଦେଖନ୍ତୁ, ଧରନ୍ତୁ ଗୋଟେ ପିଲାକୁ ବହୁତ ଜୋରରେ ଭୋକ ଲାଗିଲା କିମ୍ବା ବହୁତ ଜୋରରେ ଶୋଷ ଲାଗିଲା, ତ ସେଇ ଭୋକିଲା ବା ଶୋଷିଲା ପିଲାଟି ବା ଲୋକଟି ଖାଦ୍ୟ ଆଉ ଜଳ ଅନ୍ୱେଷଣ ଲାଗି ଯିବ କି ନାହିଁ? ନିଶ୍ଚୟ ଯିବ। କେତେକ ସମୟରେ ଆମ ଆଚରଣ ମୂଳରେ ଥିବା ଇଚ୍ଛା, ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, କାମନା, ଲାଳସା, ପ୍ରେରଣା, ଆବଶ୍ୟକତା ଗୁଡ଼ିକ ସାମଗ୍ରିକ ଭାବେ ଅଭିପ୍ରେରଣାକୁ ବୁଝାଏ। ତ ଆପଣଙ୍କର ଆଭ୍ୟନ୍ତରରୁ ହଉ କି ବାହ୍ୟରୁ ହଉ, ଅଭିପ୍ରେରଣା ଯୋଉ ରହୁଛି ସେଟା ଆମକୁ ଭଲ କାମ କରିବାକୁ ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ତ ଅଭିପ୍ରେରଣାର ପ୍ରକାର ଭେଦ। ଅଭିପ୍ରେରଣା କେତେ ପ୍ରକାର? ଏକ୍ଜାମ ରେ ଆସୁଛି କ୍ୱେଶ୍ଚେନ୍। ଅଭିପ୍ରେରଣା 2 ପ୍ରକାର। ତ ଆପଣଙ୍କର ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା, ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା। ଆପଣଙ୍କୁ ସବୁବେଳେ କହିଥାଏ ବହି ପାଠକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଥମେ ଆମେ ଆମ ନିଜ ଭାଷାରେ ବୁଝିବା। ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା କଣ, ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା କଣ? ତ ଆପଣଙ୍କର ଗୋଟିଏ ପିଲା ଆପଣଙ୍କର ଭଲ ମାର୍କ ରଖିବା ପାଇଁ ହେଲା, କି ଭଲ ଗୀତ ଗାଇବା ପାଇଁ ହେଲା, କି ଭଲ ଖେଳ ଖେଳିବା ପାଇଁ ହେଲା, ଏଇ ସବୁ କାମ ପାଇଁ ଯଦି ଆପଣ ତାକୁ କିଛି ଭଲ ପୁରସ୍କାରଟେ, ଭଲ ପ୍ରଶଂସା କରିବେ କି ସମ୍ମାନ ଦଉଥିବେ, ତାହେଲେ ପିଲାଟି ମନରେ ଅଧିକ ଅଭିଳାଷ ଜାତ ହେବ କି ନାହିଁ? ନିଶ୍ଚୟ ଜାତ ହବ। ତ ଏଇଟା ହଉଛି ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା। ଯେତେବେଳେ ପିଲାକୁ ତାର କାର୍ଯ୍ୟ ହାସଲ ପାଇଁ ବାହାରୁ କିଛି ପ୍ରେରଣା ଯୋଗେଇ ଦିଆଯାଏ, ତ ଏଇଟାକୁ କୁହାଯାଏ ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ପିଲାଟିକୁ ବାହାରୁ କିଛି ପ୍ରୋତ୍ସାହନ ଦିଆଯିବ ନାହିଁ, ବାହାରୁ ଉତ୍ସାହିତ କରାଯିବ ନାହିଁ, କି କିଛି ପ୍ରଲୋଭନ ଦେଖାଯିବ ନାହିଁ, ତାର ନିଜେ ସ୍ପଣ୍ଟାନିୟସଲି ତାର କିଛି ଅଭିଳାଷ ସୃଷ୍ଟି ହବ ତା ଅଭ୍ୟନ୍ତରରୁ, ସେଇଟା ହଉଛି ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା। ଆପଣଙ୍କୁ ଉଦାହରଣ ଦିଏ, ଭୋକ ଲାଗିବା, ଶୋଷ ଲାଗିବା, ଆପଣଙ୍କର ପିଲାଟି ଏକ୍ଜାମରେ ଅଧିକ ମାର୍କ ରଖିବା, ଭବିଷ୍ୟତରେ ଗୋଟେ ଭଲ ଚାକିରିଟା କରିବା କି ଭଲ ମଣିଷଟି ହବା, ତ ଏଇ ଯୋଉ ମନର ଇଚ୍ଛା, ତାକୁ କିଏ ପ୍ରଶଂସା କରୁ କି ନ କରୁ, ପୁରସ୍କାର ଦଉ କି ନ ଦଉ, ତା ମନର ଏଇ ଯୋଉ ଅଭିଳାଷଟି ରହିବ, ସେଇଟା ହଉଛି ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା। କିନ୍ତୁ ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣାରେ ପିଲାଟି ପ୍ରଶଂସା ହେଲା କି ପୁରସ୍କାର ହେଲା, କି ଗୋଟେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଏମିତି ଘଟଣା ହୁଏ, ପିଲା ଗାଳି ମାଡ଼ ନିନ୍ଦାକୁ ମଧ୍ୟ ଡରିକି କାମ ଠିକ ଭାବେ କରିଦିଏ, ତା ଅଭିଳାଷଟି ପୂରଣ କରିଦିଏ। ତ ସେଇଟା ହଉଛି ଆପଣଙ୍କର ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା। ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା କଣ? ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟ ପାନୀୟ, କୌଣସି ବିଷୟ ଜାଣିବା ପାଇଁ ଶିଶୁର ଆଗ୍ରହ, ନିଜ ଭବିଷ୍ୟତ ବିଷୟରେ ଉଚ୍ଚ ଅଭିଳାଷ, କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ସୁନାମ ଅର୍ଜନ କରିବା ପାଇଁ ତାର ଯୋଉ ଇଚ୍ଛା, ତା ଶିଶୁର ଅନ୍ତରରେ ସୃଷ୍ଟି ହୁଏ, ଶିଶୁର ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା ଏଇଟାକୁ କୁହାଯାଏ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣ ମାନେ ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା, ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା ବିଷୟରେ ବୁଝିବା ପାଇଁ କିଛି ବି ଆଉ ଅସୁବିଧା ନଥିବ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ଏଠି କହି ରଖେ, ଯେତେବେଳେ ବ୍ୟକ୍ତି ଅନ୍ତର ମଧ୍ୟରୁ ପ୍ରେରଣା ପାଇଁ ସ୍ୱତଃସ୍ଫୂର୍ତ୍ତ ଭାବେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ, କୌଣସି ଆଚରଣ ପ୍ରଦର୍ଶନ ପାଇଁ ଆଗେଇ ଆସେ, ତାକୁ ସ୍ୱକୀୟ ଅଭିପ୍ରେରଣା ବା ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା କୁହାଯାଏ। ତ ମୋଟାମୋଟି ଭାବେ ଆପଣ ମାନେ ମନେ ରଖିବେ, ଯୋଉ ଅଭିପ୍ରେରଣା ବାହାରୁ ପ୍ରୋତ୍ସାହନ ଦିଆଯାଏ ବା ପ୍ରଲୋଭନ ଦେଖାଯାଏ, ସେଇଟା ହଉଛି ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା। ଏଣ୍ଡ ଯୋଉ ଅଭିପ୍ରେରଣା ପିଲାଟି ମନରେ, ନିଜ ମନରେ ସ୍ୱତଃସ୍ଫୂର୍ତ୍ତ ଭାବରେ ସୃଷ୍ଟି ହେଇଥାଏ, ତା ଅନ୍ତରରେ ସୃଷ୍ଟି ହେଇଥାଏ, ସେଇଟା ହଉଛି ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା। ତ ଏଇ ଯୋଉ ଅଭିପ୍ରେରଣା ଶିକ୍ଷଣ ପାଇଁ ଶିଶୁକୁ ଜାଗ୍ରତ ଆଉ ସକ୍ରିୟ କରିଥାଏ। ଗୋଟିଏ ପିଲା ଦେଖିବେ, ଆପଣ ଯେତେ କହିଲେ ବି ସିଏ ବୁଝି ପାରୁନଥିବ ବା ପଢୁନଥିବ, ଯେତେବେଳେ ଆପଣ ତାକୁ କହିବେ ମୁଁ ଗୋଟେ ଚକୋଲେଟ ଦେବି, ଏଇଟାକୁ ବୁଝଉଛି ବୁଝିଯା, ଦେଖିବେ ସିଏ ପଚାରିବ ଚକୋଲେଟ ଦେବେ ତ, ଚକୋଲେଟ ଦେବେ ତ, ସେ ସେତେବେଳେ ତାର ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟଟା ବଢିଯାଏ। ତ ଶିଶୁକୁ ସେ ଜାଗ୍ରତ ଆଉ ସକ୍ରିୟ କରେ। ଶିକ୍ଷଣ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ ପାଇଁ ଯେଉଁ ପ୍ରକାର ପନ୍ଥା ଅବଲମ୍ବନ କରାଯିବା ଉଚିତ, ଅଭିପ୍ରେରଣା ଶିଶୁର କ୍ରିୟାଧାରାକୁ ସେହି ଦିଗରେ ନିର୍ଦ୍ଦେଶିତ କରିଥାଏ।
जो मेथड रे आपण पिलाटी को पढ़ेबे तार जो प्रशंसा पुरस्कार जो अभिप्रेरणा रहिला तो ताकू सही दिगरे गति करे थाए। तापर देखिबा फ्रेंड्स शिक्षार्थी को अभिप्रेरित करिवार विभिन्न उपाय कौन कौन उपाय सब रहुचे देखंतु आपनकर रहिला गोटे दंड ओ पुरस्कार दंड ओ पुरस्कार शिक्षार्थी मानक पाठ पढ़ा प्रति आकृष्ट करबा पई शिक्षक पुरस्कार व्यवस्था करि पारंती श्रेणी रे अधिक नंबर रखी उत्तीर्ण होइतिबा पिला मानकु बही हैला कि कलम हैला कि आपनकर विभिन्न गिफ्ट आइटम हैला परवर्ती स्तर रे दबा पई समाने देले पिलाटी परवर्ती स्तर रे भलो करिबा पई निश्चय चेष्टा करिवो आपण धरंतु आपणक श्रेणी रे फर्स्ट सेकंड थर्ड पिलांकु भलो ग्रेड रखितिबा पिलांकु जदी आपण प्रेयर क्लास रे पुरस्कार दउचंती ताले ता तळकु थिबा पिला माने निश्चय मोटिवेट हेकी नेक्स्ट एग्जाम रे भलो करिबा पई चेष्टा करंती तो आपणकर पुरस्कारटा मोटिवेशन रो काम कला कि नाही शिक्षाविद और मनस्तत्वविद माने मत दियंती जे पुरस्कार शिक्षार्थी को क्रियाशील कराइबा बेले दंड कौनसी कार्यरु शिक्षार्थी को दूरे नहीं थाए आपणकर पुरस्कारटा पिला को गतिशील करेला बेले दंड शिक्षार्थी को कार्यरु दूरे निए दंड अभिप्रेरणार एक जटिल विषय ताने पड़ी जिवो अभिप्रेरणार जटिल विषय कौन पुरस्कार ना दंड दंड तो एई जो कथा रहिला तो आमर आधुनिक शिक्षा व्यवस्था रे दंड को कोहल करा जाउची उपदेश को अधिक गुरुत्व दिया जाउची तो आमर ये रहिला दंड पुरस्कार तापरे रहिला प्रशंसा और निंदा दंड पुरस्कार भलिया प्रशंसा और निंदा मध्य पिला को क्रियाशील कराई कि नाही निंदा करिबा द्वारा पाठ पढ़ा भली कार्यरु निजको से दूरेई निए मात्र ए जो निंदा आपण प्रशंसा करिबा द्वारा पिलाटीर पाठ पढ़ारे आहरी अधिक आग्रह हुए खाली पाठ पढ़ा कहीं आपणकर को करिकुलर एक्टिविटी रे मध्य तार इंटरेस्ट बढ़ी थाए किंतु निंदा करिबा द्वारा ता मनरे दुख आसीताए जहा फल रे से तार होची पाठ पढ़ा ठारू आहरी निजको अधिक दूरेई निए जने आदर्श शिक्षक केउ पिला प्रशंसा पाइबो केउ पिला निंदा पाइबो निंदा एगुडिक सब से जानी थांती फलाफल संबंध रे ज्ञान शिक्षार्थी परीक्षा फलाफल जानिबा द्वारा जेउ विषय रे भलो नंबर रखे से विषय रे अधिक भलो नंबर रखिबा को चेष्टा करे जेउ विषय रे कम नंबर रखि थाए से विषय रे किपरि भलो नंबर रखिबो सेथि पई अधिक कौशल अवलंबन करे तो सेथि पई आपण मानकर ए जो फलाफल संबंधी आपणकर SA1 हैला कि SA2 हैला एग्जाम रो जेतेबेले रिजल्ट डिक्लेयर करा जाउची आपणकर पीटीए करिकी उभय बापा माँ पिलांकु तार फलाफल जना जाउची एहा द्वारा पिला माने अभिप्रेरित हेबे जो विषय रे अधिक मार्क रखिथिबे आहुरी अधिक भलो करिया पई चेष्टा करिवे जो विषय रे कम मार्क रखिथिबे को मेथड बा को सिस्टम रे पढिले से माने अधिक करि पारिबे से विषय रे से माने चिंता करिवे देन आग्रह ओ कौतूहल प्रत्येक शिशु निज परिवेश विषय अधिक जानिया पई आग्रह प्रकाश करिथाए तो सेही आग्रह आउ कौतूहलटी को जन्मेबा पई मध्य ताको आपण माने श्रेणी गृह रे अभिप्रेरित करिवे परिवेशर विभिन्न वस्तु घटना देखिबा वस्तु को हाथ रे धरिबा खेलिबा आपणकर धौ जीके किट दिया हैची विद्यालय स्तर रे आपण माने जदी गणित शिक्षण बेले से जीके किट को नेकी जो गणित आपणकर कलिका आंदोलन जो अच्छी जो बॉक्स टी 19 टी आपणकर टीएलएम अच्छी सेथिरे तो ताकू जदी पाठ पढ़ाया बेले पिला को यूज करिबा पई देबे हातर धरिबा पई देबे खेलिबा पई देबे पिलार आग्रह और कौतूहल अधिक बढ़िबो तो सेमिति आपणकर ओडिया रे मध्य आपणकर चित्र पोस्टर हैला गल्प कार्ड हैला बड़ बही हैला से गुडिक पिला मानक पई तो आपण जदी पिला मानक दउचंती तो तांका मन रे आग्रह और कौतूहल अधिक बढ़ी जीवो तापर रहला सफलता जनित आवश्यकता सफलता जनित आवश्यकता कार्यर प्रकृति सफलर संभावना सफलता पर मिलुथिबा प्रोत्साहन उपर निर्भर करे तो सफलता जनित जदि कार्यटी शिशुर सामर्थ्य बाहर हेइथिबो कार्य जदि सफलता मिलिबा संभावना न थाए सफलता पर जदि प्रोत्साहन मिलु नथिबो शिशु कार्य करिया पई इच्छा करिवनी कोन कहला एठी देखंतु धरंतु पिलाटी सफलता पाइला SA2 रे बहुत भलो रैंक रखिला किंबा आपणकर स्पोर्ट्स जो होउची दौड़ रे बहुत भलो माने फास्ट हैला तो तापरे आपण जदि ताको पुरस्कार देबेनी ताले कोन हबो ताले ता मन रे नेक्स्ट टाइम आउ से काम करिबा को ताको इच्छा हबोनी
तो सी कहब मत तो किसी प्रोत्साहन दि जाऊनी प्राइज दिया होनी ता मनरे इच्छा आसबनी। मु आपनको गोटे उदाहरण दउची देखिबे आपणक विद्यालय स्तर रे जो सब कंपटीशन गुड़िक होउची देखिबे धरंतु आपणकर इंडिपेंडेंस डे हैला पण जदि इंडिपेंडेंस डे रे डिक्लेयर करिथिबे जे जो माने स्पीच देबे कि सॉन्ग कंपटीशन रे भाग नेबे तुम पई एई प्राइज रहिची विद्यालय सारा देखिबे बहुत पिला पार्टिसिपेट करिया को इच्छा करिवे। जेतेबेले देखिबे आपणकर आउ किछि धरंतु नेताजी जयंती हैला आपण माने कहिबे जे स्पीच दियो किंतु कौनसी पुरस्कार नाही देखिबे से हाथ गणति 5-6 जण पिला उठिबे। तो सफलता हैला पोरे जदि सेमानक पई किछि प्रोत्साहन दिया जाउथबो तो सफलताटी ताकू जदि सरल रास्ता रे निया जीव सफलता पई ताहले पिलाटी को सही रास्ता रे जीवा पई प्रेरणा मिलिबो। दीर्घम्यादी कृतित्व सूचना दिस इज वेरी वेरी इंपोर्टेंट दयाकरी फ्रेंड्स भल भाव मन रखिए। एठार क्वेश्चन होउची मैं आपको सब बेले कही एमसीक्यू जो एमसीक्यू क्लास मु करूची तापरे सही जो थियोरी क्लास मु करूची तापरे ता एमसीक्यू क्लास मु नेकी आसीबी काहे कि ना आपण थियोरी परे एमसीक्यू कले आपनको बुझिबा को सुविधा हबो। आउ गोटे कथा मु आपण माननको कहि रखे आपण माने ए जो ओटीटी कथा कहउचंती जो स्पेशल ओटीटी जो आपण मानकर टीचर मानक पई बाहरिची जो हबो आपणकर निकट भविष्यत रे तो सेही ओटीटी एंड आपणकर स्पेशल ओटीटी दीटा भितरे कोनोसी भी पार्थक्य नाही गोटे सिंगल परसेंट भी पार्थक्य नाही। आपणकर ओटीटी रो सिलेबस एंड एसओटीटी रो सिलेबस पूरा समान तेणु आपण को किछि भी भाबिबार नाही जो ओटीटी पाठ आपण पढुचंती जो माने टीचर माने देबे से माने भी सेटा पढी परिबे जो टीचर माने जो ओटीटी रो पाठ पढुचंती आपण फ्रेश ओटीटी पिला भी से गुडी पढी परिबे। को मनरे किछि भी संदेह रखिबे नाही आपणकर ओटीटी हला कि टीचर मानक पय स्पेशल ओटीटी हल सब होची सिलेबस समान तो टिके भी मनरे संदेह न रखी आपण माने प्रिपेयर हे जानतो जेहेतु आगो को आपणकर निकट भविष्यत रे प्रथमे हबो एसओटीटी देन किछि दिन परे हबो ओटीटी देन किछि दिन परे हबो जेटी जेहेतु आपणकर डिसेंबर आड़ को पोस्टिंग बाहरिबार अछि तो आपण माने आदो भी समय को नष्ट न करी पढ़ारे लागि जानतो। तो दीर्घम्यादी कृतित्व सूचना कोन शिक्षण लक्ष्य गुड़िक सामयिक आ दीर्घम्यादी दुई प्रकार कहला। प्रथमे बुझिबा सामयिक आपण को गोटे दिया गला ड्राइंग टे करबा को पिला को ड्राइंग टे करबा को दिया गला ड्राइंग कला परे ता पई आपण गोटे पेन कि आपण गोटे कलर बॉक्स ता पई गोटे प्राइज रखिचंती। तो एटा करबा द्वारा पिलाटीर तार सामयिक कृतित्व आसिला तार सामयिक कृतित्व आसिला तो आपण जो ताको प्राइज देबे सेटा होची गोटे आपणकर बाह्य अभिप्रेरणा। किंतु जेतेबेले आपण गणित आ विज्ञान कथा आसिला तो जेतेबेले गणित आ विज्ञान कथा आसिला विज्ञान और गणित रे जो पिलाटी क्लास रे भलो मार्क रखुची धरंतु से साइंस ओलंपियाड देला कि मैथमेटिक्स आपणकर पठाणी सामंत देला तो ये पठाणी सामंत दबा द्वारा जो मार्क टी से भलो रखिला सेटा होची तार सामयिक हैला। किंतु गणित विज्ञान रे खूब भलो करिबा द्वारा जदि से भविष्यत रे जने डॉक्टर कि इंजीनियर हबा कथा आसीबो सेटा हे जीवो तार दीर्घम्यादी लक्ष्य। आपणकर पठाणी सामंत रे भलो मार्क रखिबा कि ड्राइंग करिकि भलो मार्क रखिबा सेटा होची सामयिक लक्ष्य। किंतु गणित और विज्ञान रे भलो करूथबा पिलाटी भलो कले भविष्यत रे जने डॉक्टर बा इंजीनियर होई परिबो एटा होची तार दीर्घम्यादी लक्ष्य। तो शिक्षार्थी एई सूचना पाइले गणित और विज्ञान रे भलो करिबा पई चेष्टा करिवो। छोट पिलाटी डॉक्टर हबा पई होय तो इच्छा अछि किंतु गणित विज्ञान रे जे भलो कले डॉक्टर हबो सेटा से जानि न थाए। तो आपण जदि ताको सब बेले कहिबे बाबू रे तू गणित और विज्ञान रे भलो कले तू भविष्यत रे जने डॉक्टर टे बा इंजीनियर टे हेई परिबु सेटा होची तार दीर्घम्यादी लक्ष्य। तो एटा होची दीर्घम्यादी फलाफलर सूचना देबा होची मध्य गोटे अभिप्रेरणा। तो एटा मध्य होची गोटे अभिप्रेरणा। शिशु प्रति शिक्षकंकर आशा और प्रत्याशा तो एमिति कहउची सब बेला खाली जे आपण प्राइज देले से अभिप्रेरणा हबो से नुहे पण एमिति कहंती जे अरे रमेश सब माने क्लास रे बसिथिबे सब पिला माने मु जानिची रमेश एथर श्रेणी रे निश्चय भलो करिवो निश्चय से प्रथम हबो लता सी बहुत भलो गीत गाए निश्चय सी अगस्त 15 रे जो स्वाधीनता दिवस रे हमर सॉन्ग कंपटीशन हबो सेतरे से निश्चय फास्ट हबो
तो एई जो शिक्षकंकर जो आशा प्रत्याशा रहिला एईटा मध्य पिलांकु उत्साहित बा निरुत्साहित करिथाए। मु आशा करे तुमे परीक्षा रे प्रथम श्रेणी पाइब, तुमे परीक्षा रे प्रथम हेले खुशी हेबी। एईटा जो करिबा द्वारा जहा ना नेकी करिथिबे सिए निश्चय खुशी हबो आउ निश्चय उत्साहित हेकी भलो आहुरी भलो करिया पई चेष्टा करिवो। किंतु जहा ना धरा होई नथिबो हुए तो आइदर सिए निरुत्साहित हबो जे सार मो ना कहिलेनी, किंबा से उत्साहित भी हेई पारे जे आजी ता ना धरिकी कहिले मु काली की भलो करिकी देखैबी देले सार मो ना भी कहिबे। तो दुई प्रकार कथा आसुची, उत्साहित हेई पारंती, निरुत्साहित हेई पारंती। तो एटा हला शिक्षकंकर आशा ओ प्रत्याशा कथा। देन देखिबा क्षुद्र प्रश्नोत्तर प्रस्तुति। शिक्षार्थी को पठित विषय रु सहज सरल क्षुद्र क्षुद्र प्रश्न पचारिले शिक्षार्थी मध्य ठीक उत्तर देई पारिबे। निर्भुल उत्तर देई पारिले से उत्साहित हेबो एवं ताकू संतोष मिलिबो। तो आपण माने देखिबे जत्तेबेले गोटे विषय आपण पढौचंती, धरंतु आपण षष्ठ श्रेणी साहित्य अष्टम श्रेणी साहित्यर आपण उद्बोधन पढौचंती। अष्टम श्रेणी साहित्यर जत्तेबेले आपण उद्बोधन पढौचंती सेई पढ़ेइबा भितरे जदि आपण छोट छोट क्वेश्चन जो गुटा कि सब पिला कहि परिबे ना कि केवल हाल स्तर रे थिबा पिला माने कहिबे हाई अचीवर माने आपण समस्त स्तर को लक्ष्य करिकी एमिति क्वेश्चन सरल सरल क्षुद्र क्षुद्र पचारि देबे जेमिति दुर्बल शिक्षार्थी मध्ये उत्तर देई पारुथबो। देखिबे से माने केते उत्साहित हेबे आ केते संतोष आसीबो से मानकु। देखिबे आपण जतेबेले पढौथिबे आपण को आ टेंशन नबा को पड़िबोनी, से माने आपे आपे आग्रह हेई जिवे। काहे कि ना ए क्षुद्र प्रश्न मध्य पिलांक पई गोटे अभिप्रेरणा। देन आविष्कार कौशल। व्यक्ति तथ्य उद्घाटन एवं कौशल आविष्कार करिबारे आनंद पाइथाय। तेणु जदि आह्वान जरिया रे आपण प्रतिपादित हुए आ व्यक्ति अधिक रोमांचित हुए तो आपण पिला को एमिति सिचुएशन क्रिएट करिवे जेमति सी किछि नुवा जिंस आपणकर तथ्य संग्रह करी कि नुवा किछि तयारी करि पारिबो। धरंतु आपणकर चतुर्थ श्रेणी विज्ञान रे आपण हरगौरा गछटा चेरर जो पानी खनिज लवण चेर संग्रह करूची आपण अलतारे काच ग्लास रे नै कि उठे हरगौरा गछ को रखी देबे, घंटे परे देखेबे जे गछटा पूरा लाल हे जायथिबो। तो एमिति सब करिबा द्वारा पिला मानकर आहुरी अधिक शिखिबा पई आग्रह सृष्टि होई थाए। तेणु आविष्कार आ कौशल मध्य गोटे अभिप्रेरणा। तापरे ए जो हमर अभिप्रेरणा कथा गला तापरे आसिला उपयुक्त शिक्षण परिवेश सृष्टि। उपयुक्त परिवेश सृष्टि निश्चय करिबा काहे कि ना विद्यालय को पिलाटी जो आसी थाए विद्यालयटी होउची पिलाटी तो दुई प्रकार शिखि थाए। एक रे औपचारिक ढंग रे शिखि थाए, नूतन अभिज्ञता जो पिला हासिल करे एक रे औपचारिक दुई रे अनौपचारिक। तो विद्यालय रे हासिल करूथबा सब शिक्षा ता पई गोटे सिस्टम रे औपचारिक, किंतु समाज रु परिवार रु शिखुतबा जो ज्ञान सेटा होची तार अनौपचारिक। तो विद्यालय परिवेश को आमे किपरि सुंदर सुसज्जित करी रखिबा सेई विषय रे आमे एबे आलोचना करिबा। विद्यालय शिक्षण परिवेश रो उपादान। शिक्षादान शिक्षण रो अधिक भाग श्रेणी कक्ष रे संगठित होइते। जेते आपण परिवेश को नेकी पिला को शिक्षा देले भी अधिक रु अधिक तार श्रेणी कक्ष रे संगठित होइथाय। सेही दृष्टि विद्यालय शिक्षण परिवेश को एग्जाम रे क्वेश्चन आसुची। विद्यालय शिक्षण परिवेश को केते भाग रे विभक्त करा जायछि? दुई भाग रे। सेगुडी कहला श्रेणी कक्ष बाहरर परिवेश, श्रेणी कक्ष आपणकर भितरर परिवेश। तो आमर दुईटा हला श्रेणी कक्ष बाहर परिवेश और श्रेणी कक्ष भितर बा विद्यालय परिवेश, आउ गुटे हला श्रेणी कक्षर परिवेश। गुटे हला श्रेणी कक्ष बाहर श्रेणी कक्ष भितर परिवेश बा विद्यालय परिवेश। तो आपण मोटामोटी मन रखंतु दुईटी हला, गोटे हला श्रेणी कक्ष भितरे, गोटे हला श्रेणी कक्ष बाहरे। श्रेणी कक्ष बाहरटा होची कोन? विद्यालय परिवेश भी नाही। श्रेणी कक्ष भितरे होची श्रेणी कक्ष परिवेश। श्रेणी कक्ष रु बाहरी गले सेटा होची आपनकर श्रेणी कक्ष बाहर किंबा विद्यालय परिवेश। एई दुईटी को आमे किपरि भलो रखिबा से विषय रे चिंता करबा। तो प्राकृतिक परिवेश को सुंदर रखिबा पई एबे हमर सरकार बहुत तत्पर अछंती। आपण माने समस्त जानिथिबे विद्यालय को सरस सुंदर करिबा पई आपणकर इको क्लब अनुसारे जो एबे सब गच्छ लगेबा कार्यक्रम जो मा पई गच्छटिए
କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲିଛି କି ନାହିଁ। ତ ଏଇ ଯୋଉ ସୁନ୍ଦର ରଙ୍ଗ ବେରଙ୍ଗର ଫୁଲ ସବୁ ଫୁଟେଇକି ବଗିଚାକୁ ସୁନ୍ଦର କରିବା, ବିଦ୍ୟାଳୟର ବଗିଚାକୁ ସୁନ୍ଦର କରିବା, ତ ସେଇ ଖାଲି ଆପଣ କରିବେନି, ତା ସହିତ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତି ଆଉ ଯତ୍ନରେ ଭାଗ ନେଲେ ପିଲାଙ୍କର ବିଦ୍ୟାଳୟ ପ୍ରତି ମମତା ବଢିବ ଆଉ ପ୍ରକୃତି ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କଲେ ପିଲାମାନଙ୍କର ଅଭିଜ୍ଞତା ହାସଲ ହବ। ଏଇଟା ହଉଛି ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶ ଭିତରେ ରହୁଛି ଆମର ଶିଶୁ ପ୍ରିୟ ଉଦ୍ୟାନ। ପିଲାମାନଙ୍କୁ ଯୋଉ ଟାଇପ ରେ ବଗିଚା ଭଲ ଲାଗେ ସେମିତି ବଗିଚା ଗୋଟେ ବିଦ୍ୟାଳୟରେ କରିବେ। ସେଥିରେ ସେମାନେ ଦୋଳି ଖେଳିବେ, ଖସଡିବେ, ଡେଇଁବା ପାଇଁ ବାଲି ପିଟ୍, ଉଠା ପକା ପଟା, ଦୌଡ଼ିବା ବା କବାଡି ଖେଳିବା ପାଇଁ ଗାର ପକା ହେଇଥିବା ସ୍ଥାନ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯିବ। ଏହା ଦ୍ୱାରା ପିଲାମାନେ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଅଧିକ ସମୟ କାଟିବା ପାଇଁ ଖୁସି ହେବେ। ସାଧାରଣ ଶିକ୍ଷଣ ସୁଯୋଗ, ବିଦ୍ୟାଳୟ କାନ୍ଥରେ ମହାପୁରୁଷ ମାନଙ୍କର ଚିତ୍ର, ମହତ୍ ବାଣୀ, ଗଳ୍ପ ଚିତ୍ର, ଜାଣିଥିବା ତଥ୍ୟ ସବୁ କାନ୍ଥରେ ସଜାଇ ଅଙ୍କନ କଲେ ପିଲାମାନେ ସେକୁ ପଢିକି ଉତ୍ତମ ଜ୍ଞାନ ହାସଲ କରିବେ। ଦେନ୍ ରହିଲା କାନ୍ଥ ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ। କ୍ୱେଶ୍ଚନ ଆସୁଛି କାନ୍ଥ ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟରେ ଚଟାଣ ଠାରୁ କେତେ ମିଟର ଉଚ୍ଚରେ ହବ? ବିଦ୍ୟାଳୟ ବାହାର କାନ୍ଥର ନିମ୍ନ ଭାଗରେ ଚଟାଣ ଠାରୁ 1.5 ମିଟର ଉଚ୍ଚରେ ଜିଲ୍ଲା, ରାଜ୍ୟ ମାନଚିତ୍ର ସବୁ କରାଯିବ। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଚିତ୍ର, ଖାଲି ଘର ଥିବା ମ୍ୟାଟ୍ରିକ୍ସ ସବୁ କରାଯିବ। ଏହା ଦ୍ୱାରା ପିଲାମାନେ ସେଠି ସବୁ ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ ପୂରଣ କରିବେ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଶିକ୍ଷଣ ମଧ୍ୟ ହାସଲ କରିପାରିବେ। କାନ୍ଥ ପତ୍ରିକା, ଯୋଉ ପିଲାମାନଙ୍କର ସବୁ କ୍ରିଏଟିଭିଟି ନଲେଜ ରହିଛି ସେମାନଙ୍କର ସୃଜନଶୀଳ ପ୍ରତିଭାର ବିକାଶ ନିମନ୍ତେ ସ୍ୱଳ୍ପ ଖର୍ଚ୍ଚରେ ଆପଣ ଗୋଟେ, ଏବେ ପ୍ରତି ବିଦ୍ୟାଳୟ ସ୍ତରକୁ ଆପଣଙ୍କର କମ୍ପୋଜାଇଟ ଗ୍ରାଣ୍ଟ ରେ ଆସିଥିଲା ବୋଧେ, ଯେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ବଡ ନୋଟିସ ବୋର୍ଡଟେ ବନେଇବେ। ସେଥିରେ ଯୋଉ ନୋଟିସ ଚାହିଁବେ ବି ଲେଖିବେ, କିମ୍ବା ପିଲାମାନେ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ସବୁ ଜାଣିଥିବା ଗପ, ଚିତ୍ର, ଗୋଲକ ଧନ୍ଦା ସବୁ ଆଣିକି ବନେଇକି ସେଠି ପିନ୍ ରେ କିମ୍ବା ଅଠା ଦେଇକି ଲଗେଇବେ। ତାପରେ ଶ୍ରେଣୀ ପରିବେଶରେ କଳାପଟା ରହିଲା। କଳାପଟାଟା ନିଶ୍ଚୟ ଆପଣ ଖାଲି ମନେ ରଖନ୍ତୁ, ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶରେ ମୁଁ କୋଉ କୋଉ ପଏଣ୍ଟ କହିଲି, ଏଣ୍ଡ ଆମର ଶ୍ରେଣୀ ଗୃହ ପରିବେଶରେ କଣ କଣ କହିଲି। ତ ଶ୍ରେଣୀ କକ୍ଷରେ ପିଲାମାନଙ୍କ ଶିକ୍ଷଣ ପାଇଁ କଳାପଟା ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ଏହାକୁ ଲେଖିବା, ଚିତ୍ର ଆଙ୍କିବା, ବିଭିନ୍ନ ତଥ୍ୟ ଉପସ୍ଥାପନ କରାଯାଏ। ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ଆଉ ମହତ୍ ବାଣୀ, ଶ୍ରେଣୀ ଗୃହ କାନ୍ଥରେ ସବୁ ଶିକ୍ଷଣ ଚିତ୍ର ବିଚିତ୍ର କରିବାକୁ କୁହାଯାଇଛି କି ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ଏବେ ବିଦ୍ୟାଳୟ ସ୍ତରରେ ଯୋଉ ଶିଶୁ ବାଟିକା ଆଉ ପ୍ରଥମ ଦ୍ୱିତୀୟ 3ଟି ଶ୍ରେଣୀକୁ ଗୋଟିଏ କ୍ଲାସରେ ବସେଇକି ପଢେଇବା ପାଇଁ କୁହାଯାଉଛି, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କମ୍ପୋଜାଇଟ ଗ୍ରାଣ୍ଟରେ ସେପାରେଟ 5,000 ଟଙ୍କା ଆସିଥିଲା ଯେ ଆପଣ ମାନେ ଏଇ ରୁମଟିକୁ ଚିତ୍ର ବିଚିତ୍ର କରିବେ, ଯୋଉ ରୁମରେ କି ଆପଣଙ୍କର ଶିଶୁ ବାଟିକା ଆଉ ପ୍ରଥମ ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରେଣୀ ବସିବେ। ତ ସେଇଟା ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଶ୍ରେଣୀ ଗୃହ କାନ୍ଥରେ ଯୋଉ ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ଆଉ ଚିତ୍ରିତ ମହତ୍ ବାଣୀ ସବୁ ରହିବ। ଦେନ୍ ରହିଲା ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷଣ କଣ। ଶ୍ରେଣୀରେ ଗୋଟିଏ କଣରେ ବିଭିନ୍ନ ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀ ଯଥା ମଞ୍ଜି, କାଠି, କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଏ ଯୋଉ FLN ପିଲାଙ୍କୁ କୁହାଯାଇଥିଲା ମାଟି ଗୋଲିକି ସବୁ ରଙ୍ଗ କରିକି ଆଣିବ, ସଂଖ୍ୟା କାର୍ଡ, ଅକ୍ଷର କାର୍ଡ, ଏଇଗୁଡିକ ସବୁ ହଉଛି ଆପଣଙ୍କର TLM କର୍ଣ୍ଣର, ସେଥିରେ ସବୁ ଆପଣ ରଖିବେ। ପିଲାମାନଙ୍କ କୃତି, ଶ୍ରେଣୀରେ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସ୍ଥାନରେ ପିଲାମାନଙ୍କ ପ୍ରସ୍ତୁତ ଲେଖା, ଚିତ୍ର, ମଡେଲ ସବୁ ଟାଙ୍ଗିଲେ, ସୃଜନାତ୍ମକ କାର୍ଯ୍ୟ ସବୁ ତାଙ୍କର କଲେ, ଆପଣ ଅନ୍ୟ ପିଲାମାନେ ଯୋଉମାନେ କରିପାରୁନଥିବେ ସେମାନେ ଆହୁରି ଅଧିକ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ହେବେ ଯେ ତା ଲେଖାଟା ନା କାନ୍ଥର ଟଙ୍ଗା ହେଇଛି, ମୁଁ ବି ସେମିତି ଲେଖିକି ଟାଙ୍ଗିବି। ତ ଏଇଟା ହଉଛି ପିଲାଙ୍କ କୃତି ପ୍ରଦର୍ଶନ। ଦେନ୍ ଆପଣଙ୍କର ରହିଲା ଶିକ୍ଷଣ ସମୟ। ଶ୍ରେଣୀ ଗୃହର ଶିକ୍ଷଣ ପରିବେଶର ଏକ ବିଶିଷ୍ଟ ସୂଚକ ହେଉଛି ସମୟ। ପିରିୟଡ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଥମେ ପ୍ରତି ବିଦ୍ୟାଳୟରେ କରାଯିବ। ସାଧାରଣତଃ ଶ୍ରେଣୀ ଗୃହରେ ଶିକ୍ଷା ସମୟ ହିଁ ଶିଖିବାର ସମୟ ଭାବେ ବିବେଚନା କରାଯାଏ। ଶ୍ରେଣୀ କ୍ଲାସରେ ଯୋଉ ସମୟ ରହୁଛି ସେଇଟା ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷଣ ସମୟ। ବିଦ୍ୟାଳୟର ମାନବୀୟ ପରିବେଶ, ବିଦ୍ୟାଳୟର ମାନବୀୟ ପରିବେଶ କ୍ୱେଶ୍ଚନ ଅଛି। ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଆଉ ଶିକ୍ଷକଙ୍କର ସମ୍ପର୍କ ନିଶ୍ଚୟ ଉତ୍ତମ ରହିବା ଆବଶ୍ୟକ, ଦେଲେ ପିଲାଙ୍କର ପାଠ ପଢା ପ୍ରତି ଆଗ୍ରହ ରହିବ। ପିଲାମାନଙ୍କର ଶିକ୍ଷକଙ୍କ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ପିଲାମାନେ ନିଜକୁ ଶିକ୍ଷକଙ୍କ ପାଖରେ ସୁରକ୍ଷିତ ଭାବିବା ଆବଶ୍ୟକ। ତାହେଲେ ପିଲାମାନଙ୍କର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ବଢିବ, ସେମାନଙ୍କର ଶିକ୍ଷଣ ପ୍ରତି ଅଧିକ ଆଗ୍ରହ ଆସିବ। ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କର ନିଶ୍ଚୟ ଭଲ ସମ୍ପର୍କ ରହିଲେ, ଯୋଉ ଆପଣଙ୍କର NEP 2020 ଯୋଉ ପିର ଲର୍ନିଂ ଉପରେ ଯୋଉ ଅଧିକ ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ଦଉଛି, ସହପାଠୀ ଶିକ୍ଷଣ ବା ସହଭାଗୀ ଶିକ୍ଷଣ, ସେଇଥିରେ ଅଧିକ ଆପଣଙ୍କର ଫୁଲଫିଲ ହେଇପାରିବ। ପିଲାଙ୍କ ଭିତରେ ଭଲ ସମ୍ପର୍କ ଥିଲେ ଗୋଟିଏ ହାଲ ପିଲାକୁ ଆପଣ ଗୋଟିଏ ଲାଲ ଆଉ ମାଲ ପିଲାକୁ ହେଲ୍ପ କରିବା ପାଇଁ କହିପାରିବେ। ତ ଏଇଟା ହେଲା ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ସମ୍ପର୍କ। ଶିକ୍ଷକ ପିତାମାତା ଆଉ ଅଭିଭାବକ ସମ୍ପର୍କ, ବିଦ୍ୟାଳୟରେ ଏମିତି କିଛି ଘଟଣା ରହିଛି ଯାହା କେବଳ ଶିକ୍ଷକ ଚାହିଁଲେ ସମାଧାନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ତ ଆମର କଥା ଅଛି ଶିକ୍ଷକ ପିତାମାତା ଆଉ ପିଲା
ତିନି ଜଣ ମିଶିଲେ ଯାଇକି ଶିକ୍ଷଣ ଭଲ ଭାବେ ସମ୍ଭବ ହେଇପାରିବ। ତ ଶିକ୍ଷକ ପିତାମାତା ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ନିୟମିତ ଆଲୋଚନା ଭାବର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହବ। ସେଥିପାଇଁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କହିଛନ୍ତି ଆମର ସାରା ଓଡିଶାରେ 4ଟି PTM ପ୍ରତିବର୍ଷ ସମାନ ଡେଟ୍ ରେ କରାଯାଉଛି। ସମାନ ଡେଟ୍ ରେ ପେରେଣ୍ଟ ଟିଚର ମିଟିଂ ଯୋଉ କରାଯାଉଛି। ତ ଶିକ୍ଷକ ପିତାମାତା ଅଭିଭାବକ ସମ୍ପର୍କ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ରହିବ। ଗୋଷ୍ଠୀ ବିଦ୍ୟାଳୟ ଗୋଷ୍ଠୀର ଏକ ସମ୍ବଳ। ଏହା ବିଶେଷ ବିକାଶ କେବଳ ଗୋଷ୍ଠୀର ସଦସ୍ୟଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମ୍ଭବ ହେଇଥାଏ। ବହୁତ କିଛି କଥା ଅଛି ଯୋଉଟା କି ଗୋଷ୍ଠୀକୁ ନେଇକି ହିଁ ଆପଣ କରିବେ। ତେଣୁ ଶିକ୍ଷକ ଆଉ ଗୋଷ୍ଠୀ ସଦସ୍ୟଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତମ ବୁଝାମଣା ରହିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଶିକ୍ଷକଙ୍କ ବ୍ୟବହାର, ଏଠି ମୁଁ ଦେଖଉଛି କ୍ୱେଶ୍ଚନ ମୁଁ ପଢିକି ଆସିଛି। ଶିକ୍ଷକଙ୍କ ବ୍ୟବହାରକୁ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। କ୍ୱେଶ୍ଚନ ଅଛି, ଆମେ ମଧ୍ୟ ଏଇ ଯୋଉ ଥିଓରି କ୍ଲାସ ପରେ MCQ କ୍ଲାସ କରିବା, ସେଠି ଡିସ୍କସନ କରିବା। ଶିକ୍ଷକଙ୍କର ବ୍ୟବହାର ଦୁଇ ପ୍ରକାର, ପରୋକ୍ଷ ବ୍ୟବହାର ଏଣ୍ଡ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ବ୍ୟବହାର। ପରୋକ୍ଷ ବ୍ୟବହାର କୋଉଟା? ଯେଉଁ ବ୍ୟବହାର ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷକ ପିଲାମାନଙ୍କୁ ପରୋକ୍ଷ ଭାବେ ଶିକ୍ଷଣ ପ୍ରତି ପ୍ରଭାବିତ କରନ୍ତି, ସେଟା ହଉଛି ପରୋକ୍ଷ। ଯୋଉଟାରେ ଶିକ୍ଷକ ଡାଇରେକ୍ଟ ପିଲାକୁ ପଢଉଛନ୍ତି, ସେଟା ହଉଛି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ପିଲାଙ୍କ ଭାବନାକୁ ଗ୍ରହଣ କରିବା, ପିଲା କଣ ତାର ଭାବନା ରହିଛି ସେଟାକୁ ଶିକ୍ଷକ ପ୍ରଥମେ ବୁଝିବେ। ପ୍ରଶଂସା ଆଉ ଉତ୍ସାହ, ଶିକ୍ଷକ ପିଲାଙ୍କ ଭଲ କାର୍ଯ୍ୟକୁ ଭଲ, ଅତି ଭଲ କହିବା ପରିବର୍ତ୍ତେ କାର୍ଯ୍ୟ କରିଚାଲ, ଆଗକୁ ବଢ ଇତ୍ୟାଦି କହି ସେମାନଙ୍କୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଉତ୍ସାହିତ କରନ୍ତି। ଭଲ କାର୍ଯ୍ୟକୁ ହଁ ଭଲ, ଅତି ଭଲ କହିବା ପରିବର୍ତ୍ତେ କାର୍ଯ୍ୟ କରିଚାଲ, ଆଗକୁ ବଢ, ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ପିଲାମାନେ ଅଧିକ ଉତ୍ସାହିତ ହେବେ। କାହିଁକିନା ଅତି ଭଲ କହିଦେଲେ ମଧ୍ୟ ପିଲାଟି ବେଳେ ବେଳେ ତାର ହଉଛି ଅଧିକ, ସେ ଭାବେ ମୋର ତ ତାହେଲେ ବହୁତ ଭଲ ଆଚିଭ୍ ହେଇଯାଇଛି, ମୁଁ କାହିଁକି ଆଉ ଅଧିକ ଭଲ କରିବି। ଦେନ୍ ଦେଖିବା ଧାରଣା ଗ୍ରହଣ ଓ ବ୍ୟବହାର। ଏହି କାର୍ଯ୍ୟରେ ଶିକ୍ଷକ ପିଲାମାନଙ୍କର ମତାମତ ବା ଧାରଣାକୁ ଗ୍ରହଣ କରି ଅନ୍ୟ ଶବ୍ଦ ଦ୍ୱାରା ସରଳ ଭାବରେ ଭାବ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି, ସାରାଂଶକୁ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ଏହା ଛଡା ଶିକ୍ଷକ ପିଲାଟିର ମତାମତକୁ ଅତି ଭଲ ମତାମତ ବୋଲି କହନ୍ତି, କିମ୍ବା ତୁମେ ଯାହା କହୁଛ ମୁଁ ତାହା ବୁଝୁଛି ବୋଲି ଦର୍ଶାନ୍ତି। ମାନେ ଶିକ୍ଷକ ଯୋଉ ଧାରଣା, ପିଲାମାନଙ୍କର ଧାରଣା ଆଉ ବ୍ୟବହାରକୁ ଭଲ ଭାବେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି। ଆଉ ତାପରେ ରହିଲା ଆପଣଙ୍କର ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି। ପିଲାଙ୍କୁ ଶିକ୍ଷକ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି ପିଲାମାନଙ୍କ ଠାରୁ ଉତ୍ତର ଆଶା କରନ୍ତି। ଶିକ୍ଷକ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବା ପରେ ପିଲାଙ୍କୁ ଉତ୍ତର ତତ୍କ୍ଷଣାତ ଦେବାକୁ କହନ୍ତି। ଏହି ପ୍ରଶ୍ନରେ ତାତ୍ତ୍ୱିକ ପ୍ରଶ୍ନ ସ୍ଥାନ ପାଇ ନଥାଏ। ତାପରେ ରହିଲା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ବ୍ୟବହାର। ଯେଉଁ ବ୍ୟବହାର ଦ୍ୱାରା ପିଲାଙ୍କୁ ଶିକ୍ଷକ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ପଢଉଛନ୍ତି, ଏହାକୁ ତାହେଲେ ଶିକ୍ଷକଙ୍କର ପରୋକ୍ଷ ବ୍ୟବହାରଟା କେତେ ଭାଗରେ ହେଲା? 1 2 3 4ଟା। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ବ୍ୟବହାର ହେଲା କେତେ ପ୍ରକାର? ସେଟା ମଧ୍ୟ 4ଟା। ପ୍ରଥମେ ହେଲା ଅଧ୍ୟାପନା ଦ୍ୱାରା ବାଚନିକ ଭାବ ବିନିମୟ କରିକି ସୂଚନା ଦେବେ, ପଢେଇବେ, ମତାମତ ନେବେ, ବିଭିନ୍ନ ତଥ୍ୟ ପ୍ରଦର୍ଶନ କରେଇବେ। ତାପରେ ହେଲା ନିର୍ଦ୍ଦେଶନା ଦେବା, ପିଲାଙ୍କୁ ଶିକ୍ଷଣ ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେବା, ପିଲା କୌଣସି ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହେଲେ ଆବଶ୍ୟକ ସହାୟତା ଦେବା। ସମାଲୋଚନା କରିବା, ଗଠନମୂଳକ ସମାଲୋଚନା ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ମାନଙ୍କର ଅଗ୍ରହଣୀୟ ବ୍ୟବହାରକୁ ଗ୍ରହଣୀୟ ବ୍ୟବହାରରେ ପରିଣତ କରିବା। ପିଲାଙ୍କୁ କଥା କହିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେବା, ସବୁବେଳେ ଯାହା ପିଲାଟି ପଚାରୁଥିବ ତାକୁ ତୁ ଜାଣିନୁ ଏ କନୁ ସେମିତି ନ କହିକି ତାକୁ ସବୁବେଳେ ଆପଣ ତାକୁ କହିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେବା, ଶିକ୍ଷାର୍ଥୀକୁ ସବୁବେଳେ ସକ୍ରିୟ କରିକି ରଖିବା। ଦେନ୍ ହେଲା ଅଣବାଚନିକ ବ୍ୟବହାର। ଶିକ୍ଷକ ଯୋଉ ଠାରରେ, ସଂକେତରେ, ଶାରୀରିକ ପରିଭାଷାରେ ପିଲାଙ୍କୁ କୁହନ୍ତି, ସେଟା ହଉଛି ଅଣବାଚନିକ। ଆପଣ ଯେତେବେଳେ ପିଲାଟି ଭଲ କହୁଛି, ଦେଖିବେ ଆପଣ ଯଦି ଆପଣ ଟିକେ ଆଖିଟାକୁ ଟିକେ ଟେକି ଦେଇକି ଟିକେ ହସିଦେବେ, ତାକୁ ମୁହଁରେ ଠାରିଦେବେ, ତା ମନଟା ଖୁସି ହେଇଯିବ। ତ ଏଇଟା ହଉଛି ଅଣବାଚନିକ ବ୍ୟବହାର। ବାଚନିକ କଥା କହିକି, ଅଣବାଚନିକ କଥା ନ କହିକି ଠାର ଆଉ ସଂକେତ ମାଧ୍ୟମରେ। ଦେନ୍ ଆମର ରୋଟ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଆଣ୍ଡ ମିନିଂଫୁଲ ଲର୍ଣ୍ଣିଂ। ରୋଟ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ ମୁଖସ୍ଥୀକରଣ ଶିକ୍ଷଣ, ଯୋଉଟା କି ପିଲାମାନଙ୍କୁ ପାଇଁ ମୁଖସ୍ଥୀକରଣ ଶିକ୍ଷଣଟା ୟୁଜଫୁଲ ନୁହେଁ। ଏଇଟା ହଉଛି ମୁଖସ୍ଥୀକରଣ ଶିକ୍ଷଣ କଲେ ପିଲାଟି ଗୋଟିଏ ପୁସ୍ତକ କିଟରେ ପରିଣତ ହେଇଯିବ। ଖାଲି ସେଇ ବହିଟାକୁ ଧରିକି ମୁଖସ୍ଥ କରିବ, ଆଉ ତାର ବାହ୍ୟ ଜ୍ଞାନ କିଛି ବି ରହିବ ନାହିଁ। ସିଏ ତାର ବାସ୍ତବ ଜ୍ଞାନ କିଛି ଆସିବନି, ସିଏ ଖାଲି ମୁଖସ୍ଥ କରୁଥିବ। କିନ୍ତୁ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଶିକ୍ଷଣରେ କଣ ହବ? ପିଲାଟି ତାର ବାସ୍ତବ ଜିନିଷ ପ୍ରତି ତାର ଧ୍ୟାନ ଆସିବ, ତାର ଜ୍ଞାନ ଆସିବ, ତାର ଶିକ୍ଷଣଟା ମିନିଂଫୁଲ ହବ। ତ ମୁଖସ୍ଥୀକରଣ ଶିକ୍ଷା ଯାନ୍ତ୍ରିକ ଉପାୟ ଶିକ୍ଷାର ଅନ୍ତର୍ଗତ। କ୍ୱେଶ୍ଚନ ଅଛି, କୋଉ ଶିକ୍ଷାଟା ଆପଣଙ୍କର ଯାନ୍ତ୍ରିକ ଉପାୟ ଶିକ୍ଷାର ଅନ୍ତର୍ଗତ? ମୁଖସ୍ଥୀକରଣ ଶିକ୍ଷଣ। ଏହି ଶିକ୍ଷାରେ ବିଷୟବସ୍ତୁ ଗୁଡିକ ଯାନ୍ତ୍ରିକ ଉପାୟରେ ମୁଖସ୍ଥ କରାଯାଇ ଶିକ୍ଷା କରାଯାଏ। ସାଧାରଣତଃ ବିଷୟବସ୍ତୁକୁ ପିଲାଟି କିଛି ବି ବୁଝିବନି, ବିଷୟବସ୍ତୁକୁ ନ ବୁଝି
କିଛି ବୁଝିବନି, ଖାଲି ଘୋଷିକି ମନେ ରଖିବ। ତ ମୁଖସ୍ଥ କରି ପ୍ରତ୍ୟେକ ଶବ୍ଦ ବିଷୟ ବସ୍ତୁ ମନେ ରଖି, ଏଇ ଯୋଉ ମୁଖସ୍ଥ କରିକି ପ୍ରତ୍ୟେକ ଶବ୍ଦ ଆଉ ବିଷୟ ବସ୍ତୁକୁ ସେ ମନେ ରଖେ, ଏଇଟା ହଉଛି ମୁଖସ୍ଥୀକରଣ ଶିକ୍ଷାର ମୁଖ୍ୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ। ମୁଖସ୍ଥ କରିଥିବା ପାଠ ଦୀର୍ଘ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନେ ରୁହେ ନାହିଁ। ଅନୁଭୂତି ଆଧାର ଜନିତ ପାଠ କିମ୍ବା ଆଗ୍ରହାନ୍ୱିତ ପାଠ ଦୀର୍ଘ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନେ ରହେ। ମୁଖସ୍ଥୀକରଣ ଶିକ୍ଷା ଅଧିକ ସମୟ ମନେ ରୁହେନି, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଯଦି ବୁଝିକି ସେ ମନେ ରଖିଥିବ ତାର ମନେ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣଙ୍କର ପରୀକ୍ଷାରେ ପିଲାଟି ଯଦି କେବଳ ମୁଖସ୍ଥ କରିକି ଯାଇଥିବ, ତାର ଯଦି ମନେ ନ ପଡେ, ତ ଆପଣଙ୍କର ତାର ଯଦି ମନେ ରଖିବା କ୍ଷମତା କମ ଥାଏ, ମସ୍ତିଷ୍କର କ୍ଷମତା କମ ଥାଏ ମନେ ରଖିବା ପାଇଁ, ତ ପାଠ ସିଏ ଭୁଲିଯାଏ, ଭୁଲିଗଲେ ପରୀକ୍ଷାରେ ସିଏ ଖରାପ କରିଦିଏ। ତ ବ୍ୟବହାର ହେଉଥିଲେ ମନେ ରହେ, ନହେଲେ ଭୁଲିଯାଏ। ଦୁର୍ବଳ ମସ୍ତିଷ୍କ ଯୋଗୁଁ ଏପରି ସମ୍ଭବ ହୁଏ। ଗୋଟିଏ ଜିନିଷକୁ ଆପଣ ବାରମ୍ବାର ବାରମ୍ବାର ପ୍ରାକ୍ଟିସ କଲେ ଆପଣଙ୍କର ମନେ ରହିଯିବ, କିନ୍ତୁ ଆପଣ ଯଦି ମୁଖସ୍ଥ କରିବେ ଆଦୌ ବି ମନେ ରହିବ ନାହିଁ। ମୁଖସ୍ଥକରଣ ଶିକ୍ଷଣର ଯେତିକି ସୁବିଧା ସେତିକି ଅସୁବିଧା ମଧ୍ୟ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସବୁବେଳେ କହିଥାଏ, ଆପଣଙ୍କର SOTT ଏକ୍ଜାମ ଡେଟ୍ ଘୁଞ୍ଚି ଗଲେ ମଧ୍ୟ ହବ ତ ନିଶ୍ଚୟ ନା। ତ OTT ର ଡେଟ୍ ନ ବାହାରିଲେ ବି ଏଇ 2 ମାସ ଭିତରେ ହବ ତ ନିଶ୍ଚୟ। ତ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଶିକ୍ଷଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ବାର ବାର ଆପଣ ଭଲ ଭାବେ ତାକୁ ପ୍ରାକ୍ଟିସ କରିବେ, ମୁଖସ୍ଥ କରିବେ ନାହିଁ, ଭଲ ଭାବେ ପ୍ରାକ୍ଟିସ କରିବେ। ମୁଁ ସେଇ ପାଇଁ କହିଥାଏ, ଆପଣ MCQ କୁ ମୁଖସ୍ଥ ନ କରି ପ୍ରଥମେ ଥିଓରି କମ୍ପ୍ଲିଟ, ଥିଓରିରେ ଆପଣ ମାନେ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଶିଖନ୍ତୁ। ଯେଉଁ ପାଠ ଶୀଘ୍ର ମନେ ରୁହେ ତାହା ଶୀଘ୍ର ଭୁଲି ଯାଆନ୍ତି। ଯେଉଁ ପାଠ ମନେ ରଖିବା ପାଇଁ ସମୟ ଲାଗେ ତାହା ଦୀର୍ଘ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନ ଭିତରେ ରହିଥାଏ, ଦରକାର ପଡ଼ିଲେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୁଏ। ବ୍ୟବହାର ହେଉନଥିଲେ ମନେ ରହେ, କିନ୍ତୁ ବ୍ୟବହାର ନହେଲେ ସହଜରେ ମଣିଷ ଭୁଲିଯାଏ। ଆପଣ ଏବେ OTT ବା SOTT ପାଠ ଯଦି ଅଧିକ ପଢୁନଥିବେ, ନିଜ ବ୍ୟବହାର କରୁନଥିବେ, ତାହେଲେ ଆପଣ ସହଜରେ ଭୁଲିଯିବେ, ଏକ୍ଜାମରେ ଭଲ କରିପାରିବେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ଏକ୍ଜାମ ଡେଟ୍ ଘୁଞ୍ଚି ଗଲେ ମଧ୍ୟ, ନ ବାହାରିଥିଲେ ମଧ୍ୟ, ଯଦି ଡେଲି ଗୋଟେ ଟାଇମ ଟେବୁଲ ବନେଇକି ଯେ ମତେ ଏଇ 2-3 ଘଣ୍ଟା ନିଶ୍ଚୟ ପାଠ ପଢିବାର ଅଛି, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ନିଶ୍ଚୟ ମନେ ରହିବ ଆଉ ଆପଣ ଏକ୍ଜାମରେ ଭଲ କରିବେ। ତ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଶିକ୍ଷଣ ବିଷୟ ଆତ୍ମୀକରଣ, ବିଷୟକୁ ଆତ୍ମୀକରଣ ନିଜ ଆଡକୁ କେନ୍ଦ୍ର କରିକି ଭଲ ଭାବେ ବୁଝିବେ, ବାସ୍ତବ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରିବେ। ସବୁବେଳେ ଜିନିଷଟାକୁ ଆପଣ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଶିଖିବେ, ଖାଲି ଘୋଷି ଦେବେ ନାହିଁ। ମୁଁ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚେନ କହିବି MCQ, ଆପଣ ତ ତା 4ଟା ପଏଣ୍ଟ ମନେ ରଖିବେ, ତା ଭିତରୁ ଏଇଟା ହଉଛି ଆନ୍ସର ମନେ ରଖିଦେବେ, କହିବେ ମୁଁ ଏକ୍ଜାମରେ ପଢିଲେ କରିଦେବି। କିନ୍ତୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ କହିଲେ ଦେଖି, ଆପଣ ମାନେ ଯଦି ତାକୁ ବାରମ୍ବାର ପ୍ରାକ୍ଟିସ ନ କରିବେ, ତାର ଯୋଉ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲଟା ଆପଣଙ୍କର କ୍ଲିୟର ହେଇନଥିବ, ଆପଣ କଣ ଏକ୍ଜାମରେ କରିପାରିବେ କି? ଆଦୌ ବି କରିପାରିବେନି। ତ ଶିକ୍ଷଣ ଦ୍ୱାରା ବିଷୟବସ୍ତୁ ସହଜରେ ବୋଧଗମ୍ୟ ହେବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ ସହଜ ହୋଇଥାଏ। ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଶିକ୍ଷା ଶିକ୍ଷଣ ବସ୍ତୁର ପ୍ରକୃତି ସ୍ୱରୂପ ପରସ୍ପର ନିର୍ଭର କରେ। ତ ଏଠି କହିଲା 2ଟି କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ। ଘୋଷିକି ମୁଖସ୍ଥ କଲେ ଆପଣ ମନେ ଭୁଲିଯିବ, ଆପଣ ମନେ ରଖିପାରିବେ ନାହିଁ, ଦୀର୍ଘ ଦିନ ରଖିପାରିବେ ନାହିଁ, ଭୁଲିଯିବେ। କିନ୍ତୁ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଯଦି ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଥିଓରିକୁ ଆପଣ କମ୍ପ୍ଲିଟ ମିନିଂଫୁଲ ବୁଝିଥିବେ, ଆପଣ ଏକ୍ଜାମରେ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ଭାବେ ତାର MCQ କରିପାରିବେ, ଏ ବିଶ୍ୱାସ ମୋର ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଅଛି। ତ ଆପଣ ମାନେ ଦୟାକରି ସବୁ ଥିଓରି କ୍ଲାସକୁ ଭଲ ଭାବେ ବୁଝନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ହେଲା ପୁନର୍ବଳନ ବା ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ, ଯୋଉଟା କି ଆପଣ ମାନଙ୍କର FLN କ୍ଲାସରେ ସବୁବେଳେ ଲାଷ୍ଟ ଇୟରରେ କୁହାଯାଉଥିଲା ପୁନର୍ବଳନ କାର୍ଯ୍ୟକର, ପୁନର୍ବଳନ କାର୍ଯ୍ୟକର। ପୁନର୍ବଳନଟା କଣ? ପୁନର୍ବଳନଟା ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବହାର ପରିବର୍ତ୍ତନରେ ଯେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ଚାହୁଁଥିବା ବ୍ୟବହାର ବାରମ୍ବାର ପ୍ରଦର୍ଶନ କରି ଦୃଢୀକରଣ କରାଯାଏ, ତାକୁ ପୁନର୍ବଳନ ପ୍ରକ୍ରିୟା କୁହାଯାଏ। ଯେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ଚାହୁଁଥିବା ବ୍ୟବହାର ବାରମ୍ବାର ପ୍ରଦର୍ଶନ କରି ଦୃଢୀକରଣ କରାଯାଏ ଓ ଯାହା ଦ୍ୱାରା ଏପରି ପୁନର୍ବଳନ ହୋଇଥାଏ, ତାକୁ ଆମେ କହୁ ପୁନର୍ବଳନ କାରକ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏଠି ମୁଁ 2ଟି କଥା ଆପଣଙ୍କୁ କହି ରଖେ। ବାରମ୍ବାର ପ୍ରଦର୍ଶନ କରି, ଧରନ୍ତୁ ଆପଣ ମାନେ FLN କ୍ଲାସରେ ଗୋଟିଏ ଆପଣଙ୍କର ଲର୍ଣ୍ଣିଂ ଆଉଟକମ୍ସ ନେଇକି ଆପଣ ଶିକ୍ଷାଦାନ ଦେଲେ, ଦବା ପରେ ଦେଖିଲେ କିଛି ପିଲା ଏଚିଭ୍ କରିଗଲେ, କିନ୍ତୁ କିଛି ପିଲା ଏଚିଭ୍ କରିପାରୁ ନାହାନ୍ତି। ଯୋଉମାନେ ଏଚିଭ୍ କରିପାରିଲେ ନାହିଁ, ଆପଣ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ସେପାରେଟ ଆକ୍ଟିଭିଟି ସବୁ ନେବେ, ସେପାରେଟ TLM ନେବେ, ବାରମ୍ବାର ସେଇ ଆପଣଙ୍କର ଆଉଟକମକୁ, ଲର୍ଣ୍ଣିଂ ଆଉଟକମକୁ ଏଚିଭ୍ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବେ। କରିବା ଦ୍ୱାରା ଏଇ ଯୋଉ କାମଟା କଲେ,
बारंबार बारंबार ता आगर से समान लर्निंग आउटकम्स टी को अचीव करबा पई विभिन्न प्रकार बारंबार एक्टिविटी नेले विभिन्न प्रकार टीएलएम नै कि ताको जो शिक्षा दान देले सेटा को कहा गला पुनर्बलन प्रक्रिया और जहा द्वारा एपरि पुनर्बलन होई थाए ताको कहा जाए पुनर्बलन कारक पुनर्बलन कारक। तो फ्रेंड्स एठी हमें देखिबा दैनंदिन श्रेणी गृह कार्य रे आपण को बहुत भल खूब भल साबास ए सब कह जाए कि नहीं अणवाचनिक व्यवहार एटा तो हैला वाचनिक हैला एतिकी अणवाचनिक एग्जाम रे आसुची अणवाचनिक शिक्षार्थी को प्रशंसा सूचक चाहाणी रे अनेबा सामान्य हसी हसी प्रशंसा जणेबा पिठी थापुडेबा आखिरे संकेत देबा हाथ आंगुली द्वारा स्वीकृति दबा जेमिति आंगुली को आपनकर बुढ़ा आंगुठी को देखैकी कहा जाए डन सेमिति तो ए गुडी को होची सब अणवाचनिक व्यवहार। तो पिलाटी ए जो पिला को उत्तर देबारे कार्य करिबारे उत्साहित करा जाए एही प्रक्रिया को कहा गला पुनर्बलन। किंतु आपणकर जो पिला को खूब भल कहले कि साबास कहले कि आपणकर अणवाचनिक व्यवहार सब जे कले सेही गुडी को हैला पुनर्बलन कारक। जो कामटी जो टोटाल प्रक्रियाटा को कहा जीवो पुनर्बलन किंतु जहा जहा आपण पुनर्बलन प्रक्रिया रे करिले सेटा होची पुनर्बलन कारक। तो फ्रेंड्स आपण निश्चय बुझी पारथिबे बीएफ स्किनर ऑपरेंट कंडीशनिंग तत्व रे पुनर्बलन को व्याख्या करिसंती आपण क्वेश्चन आसी जीवो पुनर्बलन को किए व्याख्या करिसंती बीएफ स्किनर को तत्व रे ऑपरेंट कंडीशनिंग तत्व रे। देन देखिबा पुनर्बलन दुई प्रकार पुनर्बलन केते प्रकार दुई प्रकार सकारात्मक एंड नकारात्मक। देखिबा एबे सकारात्मक कोन नकारात्मक कोन जेउ उक्ति क्रिया बा वस्तु प्रयोग रे प्रदर्शित व्यवहार रो बारंबार प्रदर्शन को दृढ़ीभूत करा जाए ताकू सकारात्मक पुनर्बलन करा जाए कुहा जाए। ताले कोटा शिक्षक राम बैंक आमको की साहाय्य करे राम कहूची बैंक रे टंका रखिले चोरी होबार भय न थाए शिक्षक कहउचंती ठीक आउ किछि साहाय्य करे से जो कहले ठीक राम नीरव रहिला शिक्षक कहले ठीक अछि श्याम एबे तुमको साहाय्य करिवो श्याम आड़ को चाहे कि श्याम अन्य किछि साहाय्य करे श्याम कहले बैंक रु टंका आनिले कम सुध देबा को पड़े राम आड़ को चाहे कि ऋण आनिबा द्वारा हमर की लाभ हुए ए जो राम आउ श्याम को जो आखिर चाहाणी रे श्याम आड़ को चाहिए ठीक अच्छी कहले राम उत्तर देला बेले शिक्षक ता आड़ को अनाई सामान्य हसी मुंड हलाउथिले जेतले राम उत्तर दउथला तापरे शिक्षक कहले खूब भल कहले एही परिस्थिति रे वर्णना करा जैथिबा विभिन्न प्रकार वाचनिक आउ अणवाचनिक क्रिया शिक्षार्थी अधिक उत्तर देवार व्यवहार को पुनर्बलन करूछि। देखंतु जदि राम बैंक आमको की साहाय्य करे पचाला परे बैंक रो टंका रखिले चोरी होबा भय न थाए एउटु जदि शिक्षक आउ किछि काम करि न थांते ताले ताकर पुनर्बलन हेइ न थांता किंतु शिक्षक छाडू नाहंती बैंक विषय रे तथ्य अधिक हासिल करिबा पई आपणकर बारंबार बारंबार से वाचनिक अणवाचनिक श्याम द्वारा सब विभिन्न प्रकार कथा सी बाहर करूचंती। तो गोटिए से बैंक उपरे विभिन्न तथ्य हासिल करिबा पई शिक्षक जो कार्य कले सेटा हला आपणकर कोन पुनर्बलन बा सकारात्मक पुनर्बलन। तो नकारात्मक पुनर्बलन कोन आ गुटे परिस्थिति देखिबा श्रेणी गृह रे पाठ पढ़ा चलला बेले बाहर बहुत जोर माइक बाजुथला एही शब्द रे शिक्षकक प्रश्नर उत्तर देबारे छात्र छात्री माने असुविधा रे पडुथले एहा देखि शिक्षक बाहर बाजुथिबा माइक बंद करदेले एहा परे श्रेणीर पिला माने सक्रिय होई उत्तर देबाकू आग्रही हेले माइक रो उच्च स्वर भली बसिबारे असुविधा बेले बेले श्रेणी रे देखिबे खाली माइक रो उच्च स्वर कने बेले काहे कि जे बेले बेले श्रेणी रे पिला माने बसिबारे भी असुविधा अनुभव करंती श्रेणी गृह रे अधिक गरम भी हुए करेंट पळे जाय थाए फैन सब पिला को लागे नाही शिक्षक सहपाठी मानकर थट्टा परिहास भी हुए तो एगुड़िक पिला जंत्रणादायक आ विरक्तिकर अनुभूत हुए। तो एगुड़िक पिलांकर आशा करुवा व्यवहार प्रदर्शन रे बाधा सृष्टि करे शिक्षक जेमिति टीचिंग दबा कथा ठीक दउथबे किंतु जदि श्रेणी रे गरम होउथबो पिलाटा बसिबार असुविधा होउथबो सांग साथी थट्टा परिहास करुथिबे तो पिला पाखरु आपण आशानुरूप व्यवहार पाइबे नाही। ए जो असुविधा गुड़ी को शिक्षक दूर करिवे
हटाई देबे शिक्षार्थींकर आशा करा जाउଥିବା व्यवहार निश्चय आसीबो। एपरि जंत्रणादायक बा विरक्तिकर अनुभूति को दूर करिबा क्रिया को नकारात्मक पुनर्बलन कारक कहा जाए। ए विरक्तिकर परिवेश को ठीक करिदबा प्रक्रिया को नकारात्मक पुनर्बलन कहा जाए। सकारात्मक बा नकारात्मक पुनर्बलन कारक गुड़िक द्वारा सृष्टि होतिबा पुनर्बलन क्रिया को यथाक्रमे सकारात्मक बा नकारात्मक पुनर्बलन कहा जाए। एई दुई प्रकार पुनर्बलन उत्तम व्यवहार पुनः प्रदर्शन पई सहायक होइଥାଏ। तो आपणकर सकारात्मक हैला कि नकारात्मक हैला पुनर्बलन जहाँ भी हो ता पर स्टेजटा पिला उत्तम व्यवहार प्रदर्शन करूची कि नहीं। तो ये आपण बुझी पारले उपरोक्त आलोचना आमे जानिले जे जेउ क्रिया द्वारा प्रदर्शित बा वांछित व्यवहार पुनः प्रदर्शन संभावना वृद्धि पाए ताको पुनर्बलन कहा जाए। पुनः आउ थरे होची रीइन्फोर्समेंट जोटा कि आपणकर एफएलएन रे पिलाटी अनग्रसर रहउतला पण से लर्निंग आउटकम टाको अचीव करबा पई जिद्दी छाडिले नाही बारंबार विभिन्न प्रकार टीएलएम चेंज कले विभिन्न प्रकार एक्टिविटी चेंज कले आपणकर पीर लर्नर मानक द्वारा हो कि आपण निजे हो कि बाह्य परिवेश को नहीं कि हो आपण आदौ भी आशा न छाड़ी कि पिला को जो तार शिक्षण परिवर्तन जो कले से जो प्रथम स्टेज रे करि पार नथुला आस्ते आस्ते करला। तो ए जो कार्य गुडी को आपण ता पई कले अचीव करबा पई सेटा हला आपणकर पुनर्बलन प्रक्रिया। तो पुनर्बलन प्रक्रिया मध्य आपण जेउ जो काम कले सेटा होची पुनर्बलन कारक। तो जहार प्रयोग रे वांछित व्यवहार पुनः प्रदर्शन संभावना वृद्धि पाए ताकू सकारात्मक पुनर्बलन कारक तार प्रयोग प्रक्रिया को सकारात्मक पुनर्बलन कहा जाए। जहार दूरीकरण रे वांछित व्यवहार पुनः प्रदर्शन संभावना वृद्धि पाए ताकू नकारात्मक पुनर्बलन कारक एही प्रक्रिया को नकारात्मक पुनर्बलन कहा जाए। आमे आज ए जो थियोरी क्लास रे आपनकर ओटीईटी ओ जेटी जो माने भी देबे समस्तक पई आमे कंप्लीट थियोरी गोटे डिस्कशन करले आपनकर अभिप्रेरणा हैला पुनर्बलन हैला मुखस्थीकरण शिक्षण हैला जो डिस्कशन सब कले मो भाबुची आपन मानको भलो लागि थाई पारे। जदि आपन मानको भलो लागि थाए ताले लाइक शेयर कमेंट करबा को आदु भी भूलिबे नाही। चैनल नुआ थिले जदि सब्सक्राइब करूचंदी मोर प्रत्येक वीडियो आपनक पाखरे प्रथमे पहुंचीबो। तो फ्रेंड्स आज पई एतिकी टेक केयर।